देखा सुन चल दे पेपर दे दे सुन तैयार है वाकु तो गूगल ने मकान नोट ने रहा डाउनलोड था द फेसबुक आईडी में हम देखते वेट करी था द वो और जो ने काम उतर हम ना देला तो ने फमण बेर असर से नहीं आ देगी چې دوی څنګه یادومه سبق وو پاسه مړه یو زموږ خپل ټینشن دی او تا مو شروع کړل پاسه مړه.